मु सोचे हो तो तोखे मुसा मिलण ही कोन ॾींदो पोइ तोखे हिते कीअं छॾियो अथनि? मीरा मां पंहिंजे पाण खे हिते क़ैद करायो आहे ऐं अॼु राति वारिस खे आज़ाद कंदा। इहो तो छा कयो रबन? मूंखे छॾाइण लाइ इहो कदम छो खई हुई? सच इहो आहे वारिस त यार मां तोखे छॾाइण लाइ इहो कदम न आहे कयो, पर मां त बीना सां मिलण लाइ इहो कदम कयो। रबन उन्हनि ज़ालिमनि जी ज़बान मथां को बि एतबार न आहे त छा हू अधे वारिस खे आज़ाद कंदा? मीरा उन्हनि वाइदो कयो आहे त हू अॼु राति वारिस खे आज़ाद कंदा। मूंखे आज़ाद न कयूं त ख़ैर आहे रब। जेकॾहिं तव्हां ॿिन्हिनि खे आज़ाद कनि था त मां हिते क़ैद में रहण लाइ तयारु आहियां। मालिक भलाई कंदो वारिस, जेको बि क़िस्मत में लिखियलु हूंदो न उहो ई थिए। क़िस्मत जो लिखियो क़बूल आहे रबन, बस मालिक साईं असांखे ज़ालिमनि जे ज़ुल्म खां बचाए। उन्हनि ज़ालिमनि खां हू रब जी ज़ात हिसाब किताब सिधो कंदी। जाओ हाणे मां अची वियो आहियां, हाणे ताईं न मौत खे बि मात ॾींदासीं। हेमत तूं वञ ऐं रबन खे वठी अच। अञा हाकिम खान सां हिकु दफ़ो मां ॻाल्हाईंदुसि। बाबा साईं मां त ॿाहिरि अचां पियो, रबन मूंखे नज़र किथे कोन आयो। कालो तूं वञी रबन जी घर जांच करे अच, जेकॾहिं उते आहे त उनखे वठी अच। हाज़ुर बाबा साईं, मां ॾिसी अचां थो। हाणे इन तरफ़ हलण बेकार आहे बाबा साईं, हाणे हू ठाहे कॾहिं बि राज़ी कोन थींदा। हेबत हिन वक़्तु कमाल ओठे ऐं हाकिम खान जे विच में इख़्तिलाफ़ पैदा थी विया आहिनि। मां इहो नथो चाहियां त उहे वरी शैतान टई पाण में हिकु थी वञनि। इन्हनि खे न विढ़ंदे देरि लॻंदी आहे न वरी ठहंदे। इहा त मूंखे ख़बर आहे त इहे हर वक़्तु सांड्रे जियां पंहिंजो रंग मटाईंदा रहनि था। उन करे उन्हनि जे मथां नज़र रखणु लाज़मी आहे। हाकिम खान वटि हली उन वटि बि आख़िरी हुजत तमामु करे था अचूं। अलाह कंदो त झेड़ो न वारींदो ऐं झेड़े खां मुड़ी वेंदो, पर जेकॾहिं झेड़ो वारे न पोइ उनखे मां ॿुधाईंदुसि त झेड़ो कीअं कबो आहे। वञी वारस खे वठी अच ऐं हितां कुझु अमरान खे वठी वञ। छा बाबा साईं, तव्हां वारिस खे आज़ाद कंदव? जॾहिं रबन ऐं मीरा हिते मौजूदु आहिनि त पोइ वारस खां छो न कमु वठिजे? बाबा साईं, मूंखे नथो लॻे त वारिस हितां आज़ाद थी वञी असांजो कमु कंदो। तूं ऐं सरवर वञी वारस खे वठी अचो, पोइ ॾिसूं त हुन में केतिरो दम आहे। हज़ूर बाबा साईं, सरवर मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे त तव्हांखे पंहिंजो सॼण सम्झां या दुश्मन। हिकु पल में ईअं महसूसु थिए थो त तव्हां मुंहिंजा दुश्मन आहियो ऐं ॿिए पल में ईअं महसूसु थो कयां त तव्हां मुंहिंजा सॼण आहियो। हाकिम खान सिर्फ़ु एतिरो ॿुधा तोसां दुश्मनी करण में असांखे फ़ाइदो पवंदो या दोस्ती करण में? हाकिम खान असां ॿिन्ही जो दुश्मन हिकु आहे, पोइ असां तोसां दुश्मनी छो कंदासीं? पोइ हितां ओचितो भॼी वञण में छा मक़सदु हो तव्हांजो? कुझु ग़लतफ़हमियूं थी पियूं, जंहिं खे असां दरगुज़र करे छॾियो। पोइ तूं बि सभिनी ॻाल्हियुनि खे विसारे छॾ। हाणे सिर्फ़ु इहो सोच त गफ़ार ख़ान खे कीअं मत ॾिजे। जेसि ताईं गफ़ार ख़ान मरंदो न तेसि ताईं असां मां केर बि ख़ुशि रही न सघंदो। रबन जेकॾहिं ही मूंखे आज़ादु कनि ऐं हितां वञण जो मौक़ो मिले थो, जेकॾहिं तुंहिंजो को यापो हुजे त ॿुधाए छॾ। वारिस
सभिनी खे वञी इहो ॿुधाइजां रबन पंहिंजी मीरा खे भुलियल नथो आहे। जेकॾहिं उनखे उतां छॾाए न आयो त उन सां गॾु मरंदो ज़रूर। मालिक साईं तव्हांजे सिरनि ॾांहुं ख़ैरु कंदो ऐं ख़ुदा कंदो त तव्हां आज़ाद थी पंहिंजे घर मोटींदव। हाँ त ज़ालिमनि जे हथ में आहियूं, हेतिरो जल्दी असांखे छॾण वारा त इहे बि न आहिनि। घबराए न मुंहिंजी भेण, जल्द ये ज़ालिम तबाह ऐं बर्बाद थी वेंदा ऐं तव्हां ख़ैरनि सां घर मोटी ईंदव। अचो। अलाह कंदो वारिस, तही तोखे आज़ाद कंदा ऐं बाहिफ़ाज़त ॻोठ पहुचाईंदा। रबन, घर छॾण खां पोइ मूं तोखे केतिरो यादि कयो, हिन जो तूं अंदाज़ो नथो लॻाए सघे। हर वक़्तु मूं तोखे पाण सां गॾु पियो पायो। मीरा, दिल मां बि तूं हिकु लम्हे लाइ नाही विसरी। ये जुदाई जा ॾींहं मूं कीअं गुज़ारिया आहिनि, इहा मुंहिंजे दिल खां पुछ। तोसां मिलण जी बि का बि वाट न हुई, इन करे मूं ही खेत क़बूल कयो। हाणे सभिनी खे केरु बि जुदा नथो करे सघे। या ते तव्हां सां आज़ाद थी घर हलंदासीं, या त पोइ असां ॿिन्ही खे गॾु मारींदा। हाणे असां हिकु ॿिए खां जुदा कोन थींदासीं। रबन, असांजो मिलण बि अची मक़तलगाह में थियो आहे। हिकु तरफ़ जल्लाद असांजो सिर लाहिण लाइ तयारु आहिनि, त ॿिए तरफ़ असांजी मोहब्बत आज़ाद फिज़ा में उॾाम करण जे लाइ बेताब आहे। सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिन TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिन TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।